मैं ओम प्रकाश साहू अंकुर, पूर्व अध्यक्ष साकेत साहित्य परिषद सुरगी अउ संयोजक प्रवासी साहित्य समिति पाटेकोहरा, छुरिया, जिला राजनांदगांव। मैं ह आज एमए छत्तीसगढ़ी छात्र संगठन द्वारा आयोजित साहित्यकार सम्मेलन में ये जिला साहू संघ बसंतपुर राजनांदगांव ये कार्यक्रम में पहुँचे हों। एमए छत्तीसगढ़ी छात्र संगठन द्वारा जो छत्तीसगढ़ी ला बढ़ावा दे बर जो काम करे जाथे और पूरा छत्तीसगढ़ में विभिन्न जिला में संदेश यात्रा जो करे जाथे, वो ह गजब सुग्घर कारज हे और ये काम ला हमन ह एकर समर्थन करथन। अक्सर कहे जाथे कि छत्तीसगढ़ी पिछड़त हे, ऐसे बात नहीं है। छत्तीसगढ़ी बहुत समृद्ध है और छत्तीसगढ़ राज्य बने के बाद विभिन्न विधा में अब काम होत हे। जैसे अभी राजभाषा सम्मेलन होइस रायपुर में 2 दिवसीय, जी। ओमे कतको विषय ऊपर चर्चा करे गइस। जैसे छत्तीसगढ़ राज्य बने के बाद छत्तीसगढ़ी गद्य में नवाचार, तो पहली जैसे कहानी वगैरह हे, उपन्यास हे, उपन्यास भी अभी मतलब बहुत कम लिखे जाथे। जैसे परदेसी राम वर्मा जी के आवा उपन्यास हे, रामनाथ साहू जी भी उपन्यास लिखत हे, तो एमे अउ मतलब लिखे के जरूरत हे। कहानी तो सब लिखत हे। अब जैसे नवाचार कैसे होत हे आजकल, जैसे पहली हिंदी के कई ठा के जो विधा हे वो छत्तीसगढ़ी में नहीं लिखे जात रहिसे, जी। तब वहू मन जैसे होत हे, संस्मरण आज लिखे जात हे। छत्तीसगढ़ी लोकाक्षर जो ग्रुप हे, जेकर ग्रुप एडमिन हे सुधीर शर्मा, अउ ओमे हर रोज विषय देथे अरुण निगम जी हे, जो छंद के छह भी चलाथे, ओकर माध्यम से एक साहित्यिक आंदोलन मतलब चलात हे। जी। तो वो लोकाक्षर ग्रुप के माध्यम से पद्य ह अउ गद्य ह दोनों ह समृद्ध होथे। अउ कई ठक अउ ग्रुप हे जेमे मतलब छत्तीसगढ़ी पद्य अउ गद्य ह समृद्ध होथे, जैसे मयारू माटी हे सुशील गोले के, सुखनंदन सिंह ध्रुवे के नंदन झांपी हे, अरई तुतारी हे। जी। तो एकर माध्यम से बढ़िया सब काम चलत हे। आज संस्मरण लिखत हे लोगन मन ह, चिट्ठी लिखत हे, उपन्यास तरफ भी सब हाथ बढ़ात हे। तो जैसे अभी मधु जी बोलिस हे कि हमला जैसे कविता के छोड़ छत्तीसगढ़ी साहित्य के जो विधा है, जैसे हिंदी साहित्य जो विधा है, जो गद्य विधा, वो ओला छत्तीसगढ़ी साहित्य में समृद्ध करना है। और ये छत्तीसगढ़ राज्य बने के बाद ये दिशा में काम होत हे। राजभाषा आयोग के भी काम सार्थक है और विभिन्न जिला में जो साहित्य समिति बने हैं, वो मन भी काम करत हे अपन अपन स्तर पे। तो ये अच्छा बात है और हमला राजकाज के भाषा बनना चाहिए और एला आठवीं अनुसूची में शामिल करना बहुत जरूरी है। जी। तभे यह राजकाज के भाषा बन जाही और एकर लिए जरूरी है कि राजनेता मन, साहित्यकार मन, समाज सेवी, व्यापारी मन सुनता के गांठी बांध के अपन छत्तीसगढ़ी भाखा के मान सम्मान करे और एमे बोले में हिनमान मत महसूस होए, तभे हमर छत्तीसगढ़ी के भविष्य ह उज्जवल होही। और छत्तीसगढ़ी के भी कुछ पुस्तक के अनुवाद अब दूसरा देश के भाषा में होवत हे। सब कई ठक व्हाट्सएप ग्रुप में ये सब चीज़ मतलब जानत हे। तो सबसे पहली मैं ह आप ला बहुत बहुत धन्यवाद देत हूँ कि आप भी अपन चैनल के माध्यम से छत्तीसगढ़ी ला बढ़ावा देत हो। और एमे छत्तीसगढ़ी छात्र संगठन के प्रदेश अध्यक्ष ऋतुराज साहू और हमर जिला के रमेश साहू जी ला बहुत बहुत धन्यवाद देत हूँ कि सुग्घर ये संदेश यात्रा करत हो और ये संस्कारधारी राजनांदगांव में यात्रा के बहुत बहुत मैं स्वागत करत हूँ साहित्य बिरादरी द्वारा। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार। धन्यवाद। जय जोहार।